हैरान आहियो कि तव्हांजे जीवन में केतिरो बहितर थी सके थो अगरि तव्हां थोरी एडजस्टमेंट कयो पंहिंजे रवैये में। ऐं मां हुते पतो लॻायो कि केतिरा ग़लति रवैया आहिनि, जीअं मां तव्हांखे अची सघंदी आहियां, ऐं केतिरा सही रवैया आहिनि जेके खणण जी असांखे ज़रूरत आहे पंहिंजे जीवन में। इहो जाम आसान थींदो आहे ॿियनि खे चवण लाइ। असंतुष्ट थी वञणु, चिड़चिड़ो थियणु, बराबरि न ॻाल्हाइणु, संतुष्ट न थियणु, कुझु वधीक सोचणु। मां तव्हांखे ॿुधायां रवैये जे बारे में। अगरि तव्हां पंहिंजे बारे में नथा सोचो, तव्हांखे राति जो सुम्हण में थोरी तकलीफ़ थी हुजे, बसि यादि कयो बहितर परिवार में जीअणो आहे। ऐं अगरि तव्हां पंहिंजे पाण खे ट्रैफिक में अटकियल सम्झो था ऐं तव्हांखे ईअं लॻे थो कि तव्हां पाण इहो जेको ड्राइवर आहे, ड्राइविंग, अगरि तव्हां उन बारे में सोचो था ॾींहुं ख़राबु आहे, त उन माण्हू जे लाइ सोचो जेको 3 महीननि खां कमु था कनि ऐं दुखी आहियो, दुख सां भरियल आहियो, ऐं उन बारे में सोचो कि जेको उहो करे थो उनखे प्यारु कोन्हे। तव्हांखे हमेशह पंहिंजे पाण में सोचणो आहे, अफ़सोस न रखिणो आहे कि तव्हां सां बॉस ईअं ॻाल्हायो। उन ॾींहं में कमु करण जे लाइ सोचियो, 3 ॾींहं इंजॉय करण जे लाइ सोचियो, हफ़्ते में $3 पंहिंजे परिवार खे खाराइण जे लाइ उन 3 ॾींहं कमु कई। तव्हांजी कार ख़राबु थी वई ऐं तव्हां पंधु था कयो ऐं तव्हांखे प्रिविलेज मिले कि उहो तव्हां कमु करे सघो। अगरि तव्हांजी कार पार्किंग नथी मिले त तव्हां सोचियो कि इन में कुझु भलाई थींदी ऐं कुझु ब्लॉक्स थी वञनि। उहो वक़्तु अची वियो आहे तव्हांजे रवैये जो। अगरि तव्हां आईने में कुझु अच्छा वार था ॾिसो त उन कैंसर मरीज़ जे बारे में सोचियो, केमोथेरेपी मां जेको आयो आहे ऐं वार बि न अथसि, पाण खे उदास ॾिसंदा आहियो ऐं तव्हांखे कोन कंदा आहियो। महिरबानी मञियो, तव्हांजे जीवन में बुलावो छा आहे, तव्हांखे छा करिणो आहे ऐं तव्हां कीअं थिया आहियो शिकार पाण जा। अगरि तव्हां पंहिंजे पाण खे उते ॾिसो था, सकारात्मक, नकारात्मक, संतुष्ट, असंतुष्ट, विनम्र, घमंडी, ज़िम्मेदार, तव्हां उहो इंसान थी था सघो। हे सभु क़िस्म आहिनि रवैये जा। सकारात्मक रवैया, नकारात्मक रवैया, ऐं तव्हांखे उहो जेको कम आहिनि उहो तव्हांखे संतुष्ट न करे सघंदा आहिनि, जंहिंजे करे धन्यवाद न करे सघंदा आहियो, आत्मदया रुचि न थी सघंदी आहे ऐं हलंदा रहंदा आहियो। अगरि तव्हां पंहिंजो रवैयो रखी था सघो, जीअं येशू पंहिंजो रवैयो रखियो हो ऐं उहो असांजो उदाहरण हुजणु खपे हिकु ॻाल्हि में रवैयो रखे। फिलिपिन्स 2 में लिखियलु आहे कि जीअं येशू जो स्वभाव आहे पाण में, ओड़ो ई तव्हांजो हुजे। पंहिंजे पाण खे दान कयो, हिकु मिसाल ठहो, हर क़िस्म जे स्वभाव में रवैयो रखो। मां अॼु तव्हांखे चवां थी कि तव्हां हर ॾींहं जे आधार ते पंहिंजो स्वभाव सही कंदा रहंदव, चाहे तव्हांजे जीवन में कुझु बि थी रहियो हुजे, पोइ जीवन जो आनंद वठो। मां तव्हांखां सवाल पुछणु चाहियां थी, छा तव्हांजी समस्या सचपच तव्हांजी समस्या आहे या तव्हांजे पंहिंजी समस्या जे प्रति स्वभाव आहे? हिकु दफ़ो वरी, छा तव्हांजो स्वभाव सचपच तव्हांजी समस्या आहे? मुंहिंजो मतिलबु आहे तव्हांजी समस्या सचपच तव्हांजी समस्या आहे या इहो स्वभाव जेको तव्हांजी समस्या आहे, इहा ई तव्हांजी समस्या आहे। तव्हां ॼाणींदव कि संसार में कुझु माण्हू अहिड़ा आहिनि जंहिंजी समस्या बिल्कुलु उहा ई आहे जेकी तव्हांजी आहे, ऐं पोइ बि उहो वधीक ख़ुशि आहिनि। तव्हांजे करे इहो समस्या जे बारे में कोन आहे कि उन जे बारे में आहे कि ढंग सां उन जो ॾिसणु ऐं उनखे पंहिंजे समस्या सां परे करणु अॼु जो संदेश आहे। उन समस्या ते अॼु जो संदेश कठिन कोन्हे, इन में कुझु गहराई कोन्हे, इन में कोई उलझन कोन्हे। अगरि तव्हां अॼु इन मां सम्झी वरितव, मुंहिंजो मतिलबु आहे कि तव्हां मां जाम नाख़ुशि आहिनि, पंहिंजे जीवन जे प्रगति में न पातो आहे। अगरि तव्हां बसि पंहिंजे स्वभाव में सही रहो, प्रभु जी इच्छा सां, तव्हां हैरान थी वेंदव छा थींदो आहे तव्हांजे जीवन में। पंहिंजी नज़र बदिले छॾियो, जीवन बदिले छॾियो। तव्हांजो स्वभाव आहे तव्हांजो वैचारिक जीवन, इहो तव्हांजो ढंग आहे। तव्हांखे सोचणो आहे इन जे बारे में, तव्हां कीअं था करे सघो इन जे लाइ। आसे पासे जे माण्हुनि में असरु विझंदा आहियो, ख़ासि करे उनखे मुख्य मंडल सां, चहिरे सां ॻाल्हाइण सां। तव्हांखे इहो ॼाणण में वधीक देरि न लॻंदी आहे माण्हुनि जो स्वभाव ख़राबु आहे। हिकु एयरप्लेन, हुन में यंत्र लॻल हूंदो आहे जंहिंजो नालो आहे एटीट्यूड इंडिकेटर। हाणे तव्हां सोचींदव कि एटीट्यूड इंडिकेटर हुजणु खपे, इहो चवां थी। उहो प्लेन जी हालत ॿुधाईंदो आहे
उॾण लाइ। जॾहिं हवाई जहाज चई रहियो हूंदो आहे की इहो चवंदो आहे नोज़ हाई एटीट्यूड, छो त उहो एयरप्लेन नोज़ जे मथां आहे। जॾहिं एयरक्राफ्ट हेठि लहंदो आहे त उहो चवंदो आहे नोज़ डाउन एटीट्यूड, जंहिं महिल नोज़ जे हेठां आहे मतिलबु हेठि थो वञे, हेठि। जीअं ई हिकु जॻह ते हलंदो त उहो चवंदो एवरेज, ऐं असांजो जीवन सामान्य एवरेज खां मथे हली वञे त असांजो नोज़ डाउन एटीट्यूड थींदो। ऐं जॾहिं असांजो नोज़ डाउन एटीट्यूड थींदो तॾहिं असांजो जीवन बिलो एवरेज थींदो। इहो जेकी ॻाल्हि आहे मां तव्हांखे ॿुधायां थी, इहे जीवन हासिल करण जा जेका मां तव्हांखे ॿुधायां थी, तव्हां चवंदव जॉयस मां बसि चाहींदी आहियां की प्रभु जी आसीस ॾे ऐं असांखे उहो एटीट्यूड ख़बर पए की कहिड़ो रवैयो कयूं था असां ऐं कहिड़ो स्वभाव असांखे मिले थो प्रभुअ जे लाइ। पंहिंजे कम ते वधंदे न सोचियो छा मुंहिंजे जीवन में कोई दोष आहे कहिड़ो। प्रभु जो स्वभाव ईअं ई थी वेंदो आहे की तव्हां पंहिंजे पाण में उहो स्वभाव नथा आणियो जेको तव्हांखे सोचणु खपे ऐं अॻियां वधणु खपे। कंहिंजो बि स्वभाव बदिले सघंदो आहे अगरि उहो हिनखे बदिलणु चाहे। इफिसियूं 4:23 ऐं पंहिंजे मन जे आत्मिक स्वभाव में नओं थींदो वियो, हाणे थोरो पुठियां हलो। वचन 22 में तव्हां पंहिंजे चाल चलत ऐं आत्मिक स्वभाव खे ॾिसो। वचन 22 में ॾिसूं था उहो मनुष्य जॾहिं छॾे वेंदो, फिटी कयो उन पुराणे मनुष्य खे जेको पुराणो मनुष्य आहे ऐं पुराणे जाणे माण्हू खे छॾे ॾियो, पुराणे जीवन खे हटाए छॾियो ऐं वापसि अचो उन व्यवहार में ऐं पुराणो कुझु न हुजे जिते, ऐं जिते उहो चए थो की वचन 24 ते असांखे नओं माण्हू साम्हूं अचे जेको नओं आहे प्रभु जे अनुसार ऐं प्रभु जे तरीक़े सां ऐं पवित्रता सां। वचन 22 चवंदो आहे कि झूने माण्हुनि जे तरह नओं करणु बंदि कयो। वचन 24 चवंदो आहे कि नई सृष्टि वांगुरु व्यवहार करणु शुरू कयो ऐं छॾे ॾियो जेको झूनो आहे। वचन 23 चए थो कि पुल जे मथां जिते तव्हां झूने माण्हुनि जो व्यवहार करण खां नए माण्हू जो व्यवहार करणु ॾिसो था, वचन 23 ॾिसूं, उहो पंहिंजे आत्मिक स्वभाव में नया थींदा विया। हिकु ताज़ो मानसिक आत्मिक रवैयो स्वभाव। तव्हांखे ख़बर आहे इहो जीवन असांजो रवैयो आहे कि असांखे तव्हांजी सफलता मिले। तव्हां जाम दफ़ा ईअं कंदा आहियो कि तव्हांखे फ़िक्र करणी पवंदी आहे कि तव्हांखे वधीक हुनरमंद हुजणु खपे। जीअं तव्हां उहो चवंदा आहियो कि शैतान असांखे ॿुधाईंदो आहे कि असां इहो करे रहिया आहियूं ऐं असां जाम स्मार्ट आहियूं, कंपनी में स्मार्ट आहियूं, कॉलेज में स्मार्ट आहियूं, कि तव्हांखे सभिनीनि खां वधीक मिलणु खपे। उहो पसंदि कंदा आहियो ऐं तव्हांजो रवैयो जेको आहे उहो ग़लति थी वेंदो आहे सभिनीनि जे साम्हूं। मां के अहिड़े माण्हुनि सां कमु करणु पसंदि कंदमि जंहिंजो रवैयो सुठो हुजे। उहो शायदि सभिनि खां तेज़ न हुजे पूरे बॉक्स में, ऐं उहो कंहिं तरह सां कंहिंजे इर्द गिर्द चकर हणनि था। उहे चवनि था असां अलॻि अलॻि 25 कम करे सघंदा आहियूं, मां हर कंहिंखां बहितर आहियां। ख़ैर तव्हां हैरान थींदव कि कीअं पवित्र आत्मा तव्हां सां गॾु जुड़ी वेंदी आहे अगरि तव्हां बसि हिकु सुठी स्वभाव रखो। तव्हां उन सां गॾु अॻियां वधंदव, तव्हांखे ख़बर न पवंदी। हिकु सुठी स्वभाव। मां माण्हुनि सां कमु करणु पसंदि कंदी आहियां जंहिंजो रवैयो नरम हुजे, धन्यवादी हुजे, सकारात्मक हुजे ऐं ज़िम्मेदार हुजे। पंहिंजे रवैये जी जांच कयो, सुठो थींदव। जे तव्हां ॾिसंदव उहो जेको रवैयो आहे, जेको गानो तव्हां उन वांगुरु ॻाईंदा आहियो जॾहिं तव्हां चवंदा आहियो सुबुह जो उथी करे दुनिया खे वञणु ॾियो, टिप टिप बरसायो पाणी, मां पंहिंजे ढंग सां ई कंदमि, या छा सुहानी सुबुह आहे, छा सुहाणो ॾींहुं आहे। ऐं हाणे मूंखे तव्हांखे ॿुधाइणो आहे, शुरूआति में सालनि खां पहिरीं देव ऐं मुंहिंजी शादी थी हुई। जीवन में असां प्रभु खे इशारो मिलियो हो मूंखे मथां काफ़ी कमु करण लाइ। मां हिकु गंभीर अकड़ू ख़राबु स्वभाव वारी माई। देव हिकु ख़ुशि मिज़ाज माण्हू हुयो ऐं सकारात्मक माण्हू हुयो। ख़बर अथव उहो हिकु ॾींहुं उथियो, सुबुह जो उथंदे चयईं कि मूंखे तोसां ॻाल्हाइणो आहे। मां हुनखे चयो तूं चुप करे वेह, छा तव्हांखे हिते ॻाइणो आहे जॾहिं तव्हां उथो? मूंखे पंहिंजे समस्याउनि जे बारे में सोचणो आहे जेको ॿियनि मूंसां गॾु कयो आहे।
मां छा कंदमि उन सां गॾु बदिलो वठण में। इहो थोरो अजीब थो लॻे, पर अफ़सोस जी ॻाल्हि इहो आहे कि इहो सच आहे, मां ॿुधणु न पई चाहियां। ख़ैर, तव्हांखे ख़बर आहे छो मुंहिंजे ख़्याल सां प्रभु लटकी विया आहिनि? तव्हां उहो ई माण्हू आहियो जेको पुराणे गाने में अटकी विया आहियो ऐं तव्हांखे हिकु नओं गानो ॻाइणो आहे। मां तव्हांजे लाइ हिकु नओं गानो लिखियो। ॾिसो, अगरि तव्हां इहो गानो सिखी वठो, चाहे कुझु बि अची वञे रस्ते में, मां आहियां सुठे ॾींहं जी चाह में, सभु कुझु थींदो वाह वाह, शायदि वधंदी मुंहिंजी पघार। ओ मां तव्हांखे ॿुधायां थी, मुंहिंजे ख़्याल सां वर्शिप टूर मुंहिंजे पुठियां पवंदा। छा तव्हां कल्पना कंदव? ख़बर अथव, संसार में हर कोई ख़ुशि रहणु चाहींदो आहे। मतिलबु सचपच जॾहिं तव्हां हिते ईंदा आहियो ऐं चाहींदा आहियो कि ख़ुशी ख़रीद करे सघूं, कोशिशि करे रहिया आहियो ऐं पाण ते ख़ुशीअ में ढकले रहिया आहियो, शादी में ख़ुशी जी राह ठाहे रहियो, सचपच जॾहिं तव्हां असल में ख़ुशि थियण जी कोशिशि कंदा आहियो। पर हिकु ग़लती जेकी असां कंदा आहियूं कि असां कीअं सोचींदा आहियूं, असां हुते कीअं पहुचूं, ख़बर अथव, जेकी इच्छा हूंदी आहे असां तॾहिं उन सां ईअं व्यवहार कंदा आहियूं। ऐं जंहिंमहिल उहो रेगिस्तान में वञी करे असांखे प्यास लॻंदी आहे त असां सोचींदा आहियूं हिकु मिंट बीहो, अंदाज़े में रहो। रेगिस्तान में, मूंखे ख़बर आहे तव्हां ईअं सोचींदा हूंदव कि रेगिस्तान में पाणी जी तुलना, मूंखे यकीन आहे कि तव्हां उहो सम्झंदव जेकी मां तव्हांखे ॿुधायां थी कि जेका प्यास माण्हू मरी विया ऐं जंहिंमहिल उन्हनि खे ख़बर पई कि हुन जे मरण जो कारण उहो हुयो कि उन्हनि खे प्यास लॻी हुई। ख़ैर, अगरि मुंहिंजे जाम वधीक पैसा हुजनि मां ख़ुशि हुजां, ऐं पोइ जॾहिं उहो न आहिनि, मां बसि जाम सालनि पहिरीं अती वञी सघां हा जॾहिं मां कमु कंदी हुयसि, मुंहिंजी ऑफिस जी नौकरी हुई, ऐं अगरि मूंखे करिणो पवे मां ख़ुशि हुजां। मां वरी देव खे चयो, हिकु ॾींहुं तूं पंहिंजी नौकरी छॾे ॾे। उन चई छो? मां चयो घर खां निकिरी वञ ॿाहिरि, तॾहिं मां ख़ुशि थी वेंदमि। हलो बी, अगरि शैतान छॾे ॾींदो मां ख़ुशि थी वेंदमि, अगरि बसि देव बदिलजी वेंदो मां ख़ुशि थी वेंदमि, मुंहिंजी मिनिस्ट्री अॻियां वधंदी मां ख़ुशि थी वेंदमि, ऐं ख़ुशि थी वेंदमि अॻियां बि। ऐं मां ईमानदारी सां तव्हांखे ॿुधाए थी सघां कि मां पूरे मन सां इहो विश्वास कंदी आहियां, तव्हांजी समस्या मुंहिंजे ख़्याल सां तव्हांखे इन ॻाल्हि ते जुड़ियल हुजणु खपे। हिकु मिंट जे लाइ मां तव्हांखे चमचो भरे भरे भाॼियूं खाराइण थी चाहियां, ऐं तव्हांजी समस्या असल में तव्हांजी न आहे। मुंहिंजो मतिलबु आहे, मां सच में थी चवां कि तव्हांजी समस्या तव्हांजी न आहे, इहो तव्हांजी समस्या जे तरफ़ तव्हांजो स्वभाव आहे जेकी समस्या आहे। तव्हांखे ॻाल्हियुनि में दोषी न करणु खपे, तव्हांखे ख़राबु ॻाल्हियूं न करणु खपे। ख़बर अथव, तव्हांजी जेकी दृष्टिकोण आहे उहो तव्हांखे अॻियां न वधणु ॾींदी आहे ऐं सोचण में तव्हांखे लॻाईंदी आहे कि तव्हां पंहिंजे पाण खे पसंदि कोन था कयो, ऐं उन ते ध्यानु ॾियो। तव्हांखे अफ़सोस न करिणो आहे, जेको बि थिए थो तव्हांखे अॻियां वधणो आहे। आख़िरी ॿुधायां थी, उहो जेको नज़रियो आहे उहो बदिलणो पवंदो। मां कॉलेज छॾियो, जॾहिं खां मां कॉलेज छॾियो मूंखे ख़बर आहे कि मां लिखण में ग़लतियूं कंदी आहियां। मां माफ़ी चाहींदी आहियां पंहिंजे भुलकड़पन खे ऐं वीचारनि खे कि मां तव्हांखे पहिरें न लिखियो। मां तव्हांखे इन जे तरफ़ां अपडेट थी कयां, पर इन खां पहिरें तव्हांखे इन खां पोइ बि प्लीज़ वेही करे तव्हां इन खां काफ़ी हद ताईं स्कल फ्रैक्चर जेको मूंखे थियो हुयो, ऐं जंहिंमहिल मां उतां परे करे थी करे टपो ॾिनो हुयो, जंहिंमहिल मूंखे बाहि लॻी हुई, ऐं जंहिंमहिल उहा ख़ुशकिस्मत हुई जंहिंमहिल मां उतां ॿाहिरि निकिरी सघियमि ऐं टपो ॾिनो, ऐं जेको उहा ॻाल्हि हुई, ऐं उहो गैस स्टेशन जे हिकु अटेंडेंट खे ॾिठईं ऐं उहो आयो मूंखे हॉस्पिटल वठी वियो। हॉस्पिटल मां निकितमि त मूंखे ख़बर पई कि जॾहिं न हुई ऐं कहिड़ी रूम पूरी तरह सां सड़ी वियो हुयो, मुंहिंजो बेसमेंट ऐं हुन सां गॾु बैडमिंटन अपार्टमेंट। इहो थोरो नंढो आहे पर सचपच प्यारो आहे। इहो जाम ई सुठो छोकिरो आहे ऐं असां में जाम गहरो प्यार थी वियो, ऐं असां शादी करण जी योजना ठाहे छॾी। पर उन खां पहिरीं मां पंहिंजी प्रेगनेंसी ॾेखारी। मम्मी ऐं पप्पा, मूंखे ख़बर आहे तव्हां केतिरा उतावला आहियो नाना नानी ठहण जे लाइ। मूंखे ख़बर आहे कि तव्हां उन बारे में कहिड़ो स्वागत कंदा आहियो। परिवार में जेके ॻाल्हि थींदियूं आहिनि,
कारण असांजी शादी में देरि थी हुई, उनजो कारण इहो हुयो कि मुंहिंजे बॉयफ्रेंड खे हिकु इन्फेक्शन थी वियो। मूंखे ख़बर आहे कि तव्हां उनजो स्वागत पंहिंजे ॿिन्हिनि हथ सां कंदव। आख़िरकार उहे दयालु आहिनि ऐं वधीक लिखियल पढ़ियल बि कोन आहिनि। उहो अलॻि ज़ात जो आहे, अलॻि धर्म जो आहे ऐं असांजो अलॻि धर्म आहे। मूंखे ख़बर आहे, मूंखे परवाह कोन्हे। समाप्ति में मम्मी ऐं पापा, जॾहिं मां तव्हांखे अप टू डेट कराए छॾियो आहे त मां तव्हांखे ॿुधाए छॾियां, मूंखे कोई कंकशन या स्कल फ्रैक्चर कोन्हे। मां कंहिं हॉस्पिटल में न हुयमि, मां प्रेग्नेंट न हुयमि। हालांकि मुंहिंजे जीवन में कोई बॉयफ्रेंड कोन्हे। मां हिस्ट्री ऐं साइंस फुले रही हुयमि। मां चाहींदी आहियां सच में चाहियां पई तव्हांखे हिकु दृष्टिकोण ॾेखारियां। छा तव्हां कल्पना करे था सघो उहो मम्मी पापा कहिड़ा ख़ुशि हुया। ओ धन्यवाद प्रभु, बसि एतिरो ई तव्हां साइंस सेखारियो स्कूल में। ओ धन्यवाद प्रभु। अगरि उन फ़ोन करे चई छॾियां कि मां हिस्ट्री ऐं साइंस में फेल थी वई आहियां, शायदि हार्ट अटैक अची वञे हा, वधीक परेशानी, जाम क्रोधित थी वञे हा ऐं तव्हांखे ख़बर पए हा। अॼु तव्हांखे थोरो वक़्तु कढणो पवंदो, पंहिंजी समस्या जे तरफ़ ॾिसणो पवंदो, सही नज़र सां उन ते। अहिड़े माण्हुनि कहिड़ी ॻाल्हियुनि सां जुड़ियल आहिनि, कीअं माण्हू कंहिंसां कुझु करणु वठा। मां वरी चवंदसि, तव्हांजी समस्या सचपच तव्हांजी न आहे। इहो तव्हांजो स्वभाव आहे उन समस्या जे लाइ जेकी तव्हांजी समस्या आहे। ॾिसो, सुठी ॻाल्हि जेकी स्वभाव जे बारे में आहे उहो आहे कि तव्हांजो स्वभाव, तव्हां हुनखे बदिले था सघो। तव्हांखे इंतज़ारु कोन करणो पवंदो आहे। तव्हां सच में पंहिंजो स्वभाव बदिले सघंदा आहियो। विक्टर फ्रैंकल, जॾहिं उहे हिकु कॉन्संट्रेशन कैम्प में हुया जर्मनी में, उन चयो माण्हुनि खे आज़ादी खपे ऐं आख़िर में जेसिताईं उहो पंहिंजो स्वभाव नथा बदिले सघनि, तव्हांजो कठिन हालत में हुया उन्हनि जे साम्हूं उन कॉन्संट्रेशन कैम्प में। तॾहिं उन्हनि चयो कि मूंखे इहो करिणो आहे ऐं मां उहो रोटी खाई सघां थो। भले मुंहिंजो खाधो खणी वञो, भले मुंहिंजा कपिड़ा खणी वञो, भले मुंहिंजो हंधु खणी वञो, मूंखे मुश्किल में विझी छॾियो, मूंखे जाम महिनत करायो, पर तव्हां मूंखां उहा शइ नथा वठी सघो जेको मूं वटि आहे। मूं वटि आहे सुठो रवैयो ऐं उहो जेको स्वभाव आहे। मां तव्हांखे चयो हुयो, अॼु असां पंहिंजे रवैये खे सुधारींदासीं। हर कोई बसि ख़ुशि रहणु चाहींदो आहे, इहा सुठी ॻाल्हि आहे, पर बाइबल असांखे बार बार ॿुधाईंदी आहे कि असांखे सुठो नथो लॻे। मूंखे इहो ॿुधाइणु सुठो न लॻंदो आहे तव्हांजी तरह जी इहा गाॾी जेको असांखे परीक्षा ॾियणी पवंदी उन मुसीबत में। यीशु चई यूहन्ना 16:33 में, संसार में तोखे कलेश थींदो आहे ऐं प्रतिज्ञा कन्ने। वरी ॿियो दफ़ो उन्हनि चयो, उथो खिलो। महिरबानी उथो। छो त तव्हांखे उहो हासिल करणियूं आहिनि ॻाल्हियूं जेको मूं वटि बि आहिनि। परेशानियुनि खे हटाए छॾियो जेके तव्हांखे कलेश पैदा कंदियूं आहिनि। तव्हांजे जीवन में तव्हांखे उथी करे ख़ुशि रही सघणो आहे। यीशु इहा ॻाल्हि चई आहे, मां खटी वियो आहियां। असांखे बसि करिणो पवंदो आहे पंहिंजी समस्याउनि खां परेशान थियणु ऐं असांखे आनंदित थियणु खपे कि प्रभु असांजे जीवन में आयो आहे। ख़ैर, ऐं इहो काफ़ी वॾो आकार समस्या हुई, पर मुंहिंजे ख़्याल सां असांखे प्रभु ते भरोसो हुयो, इन करे इहा समस्या हली वई आहे। अहिड़ो कहिड़ो वॾो सामान हुयो जेको असांजे प्रभु वटि आहे ऐं जेको विश्वरूप आहे ऐं उहो ॼाणींदो आहे कि असांखे प्यारु करिणो आहे ऐं उन समस्या में असांखे समर्थ रहणो आहे ॿुद्धीअ सां। केॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे असांखे प्रभुअ ते भरोसो करिणो पए ऐं असांखे उहो मिले थो जेको असांखे समस्याउनि सां हटाए छॾे ऐं असांखे आसीस ॾे ऐं वधीक ॿुधाए कि अॻियां जेकी समस्या आहिनि उहे वधीक न थींदियूं। असां वटि समस्या आहिनि ऐं उहो वधीक समस्या थींदी, उहो वधंदियूं आहिनि, छाकाणि त असां पंहिंजे पाण में उमेद न रखंदा आहियूं ऐं हाले दिलि में असांखे उहो ख़बर न पवंदी आहे कि कहिड़ी कुझु उमेद न, ऐं पंहिंजो पूरो जीवन विताए छॾियो उन ॻाल्हियुनि जे पुठियां। उन खां पोइ छा मिलियो? निराशा। सचपच इहा कोन थी सघंदो आहे। आख़िरकार याकूब चई कि मां पाण तव्हांखे ॿुधायां
ॾिसो, तव्हांखे पाण खे ॿुधाइणो खपंदो कि तव्हां ख़ुशि आहियो जेकी बि समस्या हुजे, पर पोइ बि तव्हांखे ख़ुशि रहणो आहे। ऐं जेकी ख़ैर जॉइस, पर मूंखे लॻंदो आहे कि इहा समस्या ठीकु आहे ऐं मूंखे ख़बर आहे। मां बसि सोचींदी आहियां कि इन जे बारे में कुझु ॻाल्हाए नथी सघां, पर मूंखे ख़बर आहे, लॻे थो तव्हांखे ख़बर आहे। छा तव्हांखे ख़बर आहे उन जो मतिलबु छा आहे कि तव्हां ॼाणींदा आहियो? तव्हां इन खे सोचियो गहराईअ सां कि इन जो मतिलबु छा थियो। तव्हांखे ॼाणींदा आहियो कि तव्हांखे छा करिणो आहे ऐं असां छा चाहींदा आहियूं ऐं कीअं महसूसु थींदो आहे। ॼाणण जो मतिलबु इहो आहे कि तव्हां गहराई रूप सां हर घड़ी चिंतित न रहो। हर कोई चाहींदो आहे कि असां चिंतित न रहूं, पर जेका कम आहिनि उन्हनि खे उहो करणा पवंदा आहिनि। अगरि कुझु आसे पासे में न थियो हुजे कि कीअं कमु थो हले, कीअं मार्केट थो हले, शेयर मार्केट में छा थो थिए, उन जो स्वभाव कीअं थिए, तव्हांखे ख़बर आहे छा? प्रभु वटि हिकु योजना आहे। मूंखे ख़बर कोन्हे कि उहा छा आहे, पर शायदि उन वटि हिकु योजना आहे ऐं उहो चाहिनि था कि तव्हां उन जी देखभाल कयो। पर पोइ बि प्रभु पाण असांजी देखभाल कंदा ऐं इन तरीक़े सां असांखे कंहिं ॿिए तरीक़े सां अॻियां वधण लाइ चवंदा ऐं देखभाल कंदा जीअं चवनि था। वचन 2 याकूब 1:2 में मूंसां भावर, जॾहिं तव्हां नाना प्रकार जी परीक्षाउनि में उहो अंदरि आनंद मिलंदो ऐं तव्हां सम्झंदव कि तव्हांखे संपूर्ण थियो, ख़ुशि थी वेंदव, मज़बूत थी वेंदव, पूरी रूप सां मज़बूत थी वेंदव ऐं तयारियुनि में अॻियां वधंदव ऐं चवंदव तव्हांखे ताड़ियुनि लाइ मना न कई आहे। इहो ॼाणे करे कि तव्हांजे विश्वास खे परख वञणु धीरज मिलंदो आहे ऐं पैदा थींदो आहे उहो धीरज। ऐं मूंखे ईअं लॻंदो आहे कि तव्हां में अंदरि इहा धीरज आहे, पर तव्हांखे ख़बर कोन्हे। पर ॾिसो, तव्हां धीरज ऐं संयम सां तव्हां पहुची सघंदा आहियो उन हिसे ते जिते तव्हांखे सुठो लॻे ऐं प्रभु असांखे उहो भविष्य रूप में इस्तेमालु करे सघंदो आहे। अॻियां भविष्य में जॾहिं तव्हां मुश्किल हालत में हूंदा आहियो, तव्हां चवंदव प्रभु मूंखे इहो पसंदि कोन्हे, इहो नथो वणे, पर पोइ बि मां ख़ुशि रहंदमि छो त मूंखे ख़बर आहे कि हिन सां तव्हां मूंखे हासिल करे छॾींदव ऐं मूंखे उहो सिद्ध कंदव। जॾहिं मां ख़ुशि थींदमि त तव्हां मूंखे ॿाहिरि कढंदव ऐं तव्हां पाण मूंसां गॾु चवंदव कि तूं ख़ुशि आहीं। मां तव्हांखे उत्साहित कयां थी कि तव्हां सिखो इन ॻाल्हियुनि सां। मूंखे महसूसु थो थिए तव्हां दुख थींदो हूंदो, पर सचपच इहा ॻाल्हि आहे जेकी कुदरती स्वभाव में हूंदी आहे त तव्हां इहा सिखो कि प्रभु तव्हांजे लाइ योजना ठाही आहे। उनखे ख़बर आहे कि तव्हांखे कीअं सुठो करिणो आहे, उहो बिल्कुलु सही कंदो तव्हां सां गॾु ऐं तव्हांजी हालतूं बदिले छॾींदो हमेशह लाइ। छा मां तव्हां खां शुरू करणु सिखी सघंदी आहियां कुझु ॻाल्हियूं वॾे आवाज़ में चवणु, ऐं जॾहिं तव्हां इहो कयो त तॾहिं तव्हांखे बुलंद आवाज़ खपे जंहिंजे लाइ तव्हां बदिले छॾियो उहो मन, उहो दिमाग़। या तव्हां हुते वेही करे पंहिंजी भावनाउनि जे गहराईअ में सोचींदा रहो। हर पल पतरस अध्याय 1:3 में उन चई, अगरि तव्हां धर्म जे कारण दुख खयो त तव्हां धन्य आहियो, सुखी बि आहियो ऐं महिर थींदी। ख़ुशि रहो, सुखी रहो। ऐं माण्हू तव्हां खां नफ़रत कंदा, पर माण्हू तव्हांखे ॾकाईंदा बि। घबरायो न तव्हां खां। कोई बि धर्मी ॻाल्हि कयो उन जे लाइ तव्हांखे दुख करण जी काई ज़रूरत न आहे। ऐं ख़बर अथव मुंहिंजो मथो हेठि थींदो आहे जीअं हेठि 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 हेठि। हिन में कुझु त ख़राबी आहे, कुझु ख़राबी आहे। मां सही ॻाल्हि कयां त मूंखे सही नतीजो मिलंदो, मां सही कयां त मूंखे सही ख़बर मिलंदी, आसीस मिलंदी, धन्य थींदमि ऐं आसीस मिलंदी उन ॻाल्हि जी जेके जीवन में आहिनि ऐं उहो आसीस मूंखे अॻियां वधाईंदी। जीअं मां सुबुह जो उथी करे देव खे चवां, मां चयो सुठी ॻाल्हि, प्रभु मूंखे सेखारियईं। जॾहिं हालतूं उन तरफ़ न वञे जिते असां चाहींदा आहियूं उते वञे। असांखे पंहिंजे स्वभाव सुधारण जी ज़रूरत आहे वक़्त ते। मां तव्हांखे उत्साहित थी कयां कि तव्हां पंहिंजे स्वभाव जे लाइ कुझु कयो। परमेश्वर जी इच्छा सां गॾु तव्हां इहो कयो। पंहिंजे जीवन जे रिश्तनि में बि तव्हांखे जीवन में ऐं सही रूप में असांखे ख़बर पए इहो ॿुधो जेको प्रभु जो भरोसो आहे तव्हांजे जीवन में ऐं सुठाई आणींदो।
तव्हांखे इहो कुझु करिणो आहे, मां वरी वापसि ईंदमि इन संदेश खां पोइ मूंसां गॾु हुजो। मुंहिंजो चवणु आहे, उन सभिनीनि खां वॾी ॻाल्हि इहा आहे त हुनखे ॾियूं जेके ज़रूरतमंद आहिनि, पंहिंजे प्यार सां, हिकु साफ़ दिलि सां ऐं सुभाउ सां। मन जो यीशू अचे त उनखे असां ॾिनो। प्रभु पंहिंजो इकलौतो पुटु ॾिनई। जिते किथे यीशू वियो, माण्हुनि जी मदद कई, हमेशह ग़रीबनि जी मदद कई ऐं असांखे उन माण्हुनि जे हथ वधाई जेको असां आहियूं। मां तव्हांखे उत्साहित थी कयां कि अॼु पंहिंजो ख़ासि प्रेम आधार मोकिलियो। बसि असांजे मिशन जे लाइ चेक ते लिखो मिशन। असां ॾियणु चाहींदा आहियूं मिशन खे। असां उन ताईं वञणु चाहींदा आहियूं जेके बुख में आहिनि, बेघर आहिनि, दुखी आहिनि, जंहिंजे जीवन में मसीहो कोन्हे, डॉक्टरी सहायता खपे, जिन वटि साफ़ सुधार पाणी कोन्हे। जाम अलॻि अलॻि तरीक़ा आहिनि जंहिंजे तरफ़ असां माण्हुनि जे जीवन जो बदलाव करे सघूं था। तव्हांजी ज़रूरत आहे, असांजी मदद कयो। तव्हांजी उपहार सां असां मिशन खे पूरो करे सघंदासीं। प्रभु जी आसीस थिए। तव्हांखे शायदि ख़बर कान्हे तव्हां जॉयस मेयर मिनिस्ट्री लाइ केतिरा महत्वपूर्ण आहियो। असां तव्हांजी क़दुरु कयूं था ऐं पंहिंजे दोस्तनि ऐं भागीदारनि खे धन्यवाद करियूं था जंहिंजे करे दुनिया भर में सेवा करणु मुमकिन थियो आहे। असां मिली करे बुखियनि खे खाराईंदा आहियूं, ग़रीबनि खे कपिड़ा ॾींदा आहियूं ऐं देश खे हिकु शुभ संदेश ॾेई रहिया आहियूं। महिरबानी करे अॼु ई jmmindia.org ते असां खां संपर्क कयो। प्रार्थना जे लाइ, विनती करण जे लाइ, असांजे संसाधनों जे बारे में ऐं वैदिक ख़बर वास्ते, जॉयस जी सभाउनि जो वक़्तु ॾिसण वास्ते, असांजा भागीदार ठहण वास्ते, जीअं असीं सॼी दुनिया में मसीहा जो प्रेम विरायूं। हाणे ॾिठल प्रोग्राम जा प्रायोजक हुया जॉयस मायर मिनिस्ट्रीज़ जा दोस्त ऐं भागीदार।